लागताटे झपनी धइले बाटे बोला हमारे न धइले बा तोरा देखे न धइले झपनी धइलो चाहे कुछ धरो अपन बेटी बेटी है दूसरा का बेटी बेटी ना है काहे नहीं अपनी बेटी के संभारत काहे नहीं कहत कि एगो थरिया हम लेकी संभारत तू संभारत तू ही त पैदा कइले बड़ी भलू ठीक रहनिया हम अकेले रहत रहनिया त का जानी कहां से एगो आ गइल बड़ी हड्डी में कबाब बने खातिर के ई को कि तू कहां से आ गइल बड़ू ओकर त घरवे दुआरवा ह ए कहां से आइल बड़ी तू कहां से आ गइल बड़ू ई सब हमरा से बात कहते मम्मी जी हां हमार घर होवे हमार मरद के घर होवे त हमें जे बानी तब का तार माई हमर लइका का जन्मौले न रहे चाहे तू जन्मौले रहे काहे ना पहले लइका से अपने बियाह कली हनी ना आइल हती हम काम चलाओ तोर माई कइला बड़ी बोला दे माई नहीं कहत करम बोल रे भेज दई उ जाई अपनी ससुरा काहे कते भेजी ई बतिया त हम कहला रही कि हमर बेटी आइल तू जो नहीं है लेकिन सोचा नहीं कि काहे कहले हमर जाई हमर करे खातिन भरल भंडार छोड़ के जाई हम नई हर अपनी भाई बाप का लात सुने माई बाप कहले न के त तोर तो के का बोल यहां से हमर त बात हम अपन बेटी के बोलइले बा टिटिया होले नहीं ऐसा हम जान होले ओइसे ना लड़की होले बड़ा तार मारे जोग बना बड़ा इनकर मारे जोग तू ही मारवा ना तो है का मारवा तो हरे आइल बिया ऐसे त दबा के बैठल रह तोर जब माई बेटी काहे ना बैठल फलाना कर फलाना को मजे दिन काला ना का करी खाली भातर लेके ढुको रही अरे बाड़ा ढुकई भर के मौका दे तड़ू जब माई बेटी खा लो ढुकई भर के ओई तरह मेरी बेटी तोरी करेजा पर चढ़ के रही चढ़ी कहलिए ना कि मैं महीना की बात जाए ना देबो करे के हिले ना देबी जैसे नहीं हमारी मारदा के सुतई हो ना जई हो सुतल ना खबी देखी मम्मी जी कमे बोली सुतल हो खबी ठीक ना तू बोलता ठीक बा हम बोलता इन त तीत बा रहन से उनका कह दई कि अपनी ससुर जा ना जाई तोर जब तोरे कोई कॉली है ना जाई ना जइया त बटवारे होई अभी ना होई कौन बटवारा कहाउ तुम्हें कहला ना कि सीधा से क्यों ना निकल ओइसने ना करबू केवन नगर के सीधा बढ़ती बिया रे ओइसने ना कौन सीधा बढ़ती बिया रे कौन दूध के धोवल के बनी जर रे हमनी के दूध के धोवल बिया रे हमनी के बनी जर रे अब त हम सील देखतौ सब माई बेटी रो लोग का कोई जतनी कि जाई ना यही जाए त करे जा लात धके रही दूर देला त पूर्ति न जनता उ नहीं खिएली जे लात चलावे अपन औकात नहीं खी देखत लात चलाओ तड़ी धलेम न रटिया कई बेर के परना गलगला के निकल जाई जनतो ने कि खिलाड़ी कहिन के काहे खातिर हम काहे खातिर छोड़ भगवा परवा बानी डाल मौनी का पूजा लाइल बानी जाके अपनी ससुरा में रह जा के भौजाई की करेजा पर डाल दरी हां बाप रे बाप देखो आधा घंटा से मुंह धोवत है लेकिन कोनो का पता नहीं खे ना कि नंदी खाई कि ना खाई हमार भौजाई तो और लुसुर करते है 24 घंटा खा को जाता के हाथ में मेहंदी लागल बा कोनो कमायो करे में 5 घंटा लागत टुए अच्छा तो देखते बानी बनल बा नीलुआ हरे करे अभी हिलावा तरू हैं आता ना लायक भौजाई बिया तो 2 मिनट रुक जो मल हवा नार दगिया गई अब मत खाइए जाके ओकर से गरम नरम नाश्ता बनावे के तोरा खाला ना रे जानते बानी अनारे से खाए के बा किनले चीज घर में कुछ बन नहीं खा सकत हमरा खातिर ये भी पतो जाके ओकर से बनावा के खा एगो रहेला कि घर में केहू करे धरे वाला नहीं खे हमारे बतिया सुनताड़ी ना तोर बतिया तो सुनते रे कि त हमारू का सुनिए रे आइल बारी त हमारा लेखा हो के जइए जैसे एगने केहू नहीं के बुझत कि फलाना का बेटी ही है और तो बियाह शादी हो गल बरे अब कौन टेंशन बाटे हां मोटो चकरो एक दिन देखिए हां ना 4 दिन देख जरी है त कहां से देह में लागी अब तो उहे ना बाड़ू देख जोन भौजाई लायक रहेले ओकरा संग व्यवहार बना के रहल जाला जो न लायक रहल ओकर सीना पर चढ़ के रहल जाला तहारा त ई कुल ना बुझाला ससुर आई बोलला पर चट में जवाब दे देवेली आ का आदमी बोले जाई चट देने जवाब देते त पट देने मार दी खींच के जो होई त देखल जाई ये सब रह गल बा तोर बातें नहीं का तोर मारल पिटा सुनाते नहीं का त हमार का बोलला पर भयो के यानी कि बियाह शादी हो गल तू ये सब करता रे तो लूर रहन नहीं खे सुधरत ये देखे आवता ना हम नहीं खी हमारा बेटी के इज्जत बचावे को त हम को दे तनी पास्ता उस्ता बनाए हम ना खाई रोटी खाली बना के रखने का रोटी भुजिया बना के रख देली रे तो जाके ओकर से बतिया को ओकरा तब हम बटले ना मानी करी बाद हां तू हे जा बैठ के चुपचाप पे तो ऐसे करबू त देखत रही कि आधा घंटा ले
मुंह धोवत तनी कोई नहीं के पूछे खाती आवत के खइलू कि ना खइलू खइबू कि ना कोई खइबू का पूछिए हमार रहनिया हम जने मोइले बन त हमारा न दर्द बा दुनिया के का बा तू त खाया चाहे भाड़ में जा दुनिया के का फर्क पड़े बात वाला तो सही है बट खा चाहे भाड़ में जाए अपन काम बनता भाड़ में जाए जान जो जाके फेंक दतवन जाके कूला कर जाके बनवा जो ये में गुदरे बारे बुझला तोरा का खाए के बाद जाके ऑर्डर कर आलू तो ही कुल बाजार क के धइनी कि जौन मन करतन बनावैबू हां तो कहियन कुछ उरेप सुरे बोलन तो फिर देख लिए खराब हो जी ठीक ना होखी चट्टो ने झोटा धली ह बेटी हऊ हम एथु करम त दुनिया कही कि देखा सासो कैसे कर धइए ले तू देख ना अपना छूट दे दे तो देख हम ओकर का हाल करत आई बड़ तो तनी सबक सिखा के जा पगल लेट कहीं कि ऐसन त केहू के बेटी है निखे रे हेलो हाँ गोड़ लगतन जी आज सब बताएं ठीक बानी हाँ ये नहीं ठीक है बाटे गोइला सब पढ़े वहाँ लोग के काची बा खेनी पेनी गोइना सब पढ़े छोटकी ना जात रहल हिया कतना मरला पिटला पर तब गोइला सिया हाँ ना मम्मी जी ठीक बनी लेकिन गोइल बनी दीदी घर ना हाँ तो कहाँ से सुनाई का रतिये ना कहनी ही कि मम्मी जी गोइल बनी बाप रे ऐसन त कुल का है चाची अरे का ये कनिया आ चली ठीक बा जी रखी बाद में करो का करता रे अरे नहीं फोन कर ठीक बा जाई मैं वो दिन बोलावत रहू न त ना आया पड़ी हाँ तो रहो बाप रे कितना हाली को चिल्लाइते ना, रहो जानता ये हूँ। चाची जी ये चाची जी लेके रहो त अपन रामन धुमन में चलल जाता नहीं मीठा पानी लेके जात रही नीलुआ आइल न बिया अच्छा हमर लड़किया कहत रहे ने हम आके अरे मम्मी फुआ आइल बड़ी हम कहली कि का जानी हम तो देखला ही नहीं की ना हम कहानी है से हाथ दिहनी ना त तू कुछ ना बोललू जानता रू आइल बिया पाहुन लिया के छोड़ गइलन कहनी कि आई गल जे 6 महीना हो गल आइले रोज कहतले मैं बोला तो कहनी कि या वा के रहो अपन दिन तना दिन मन करे तब दिन का हो तब का करबू हो जानते बाड़ू दूगो भौजाए रहली से तर एगो रहेला कि चल एगो नहीं करते एगो करती या का करबू एगो बिया जान जे ना कि लड़की के देखी के नाक सिकुड़ौले रहेले हमेशा ई कहे के जी काहे ने का बिसा माधी जाले सोचेला ना या कि नंदी ना रहे त अपन बन जीवन मन करते एबार को एबार बनावे ले ना एबार को एबार बनावे ले ऐसा में लड़की आ जाले त सर से बनावे के पड़ेला का करबू अरे का करो घर के सब देखी हो हाँ सब कोई एके जैसा ना रहेला एक चाची जी एगो हमनी के ना तो बाड़ी के हम बुझाला कि का बना दी का खिया पिया दी आ जान जे ना कि मान लो कि आइल भी नैहर में हो हैं आई और दोबारा जे त आदमी का कहे कि नैहर गइल ससुरा के लोग के जनते बाड़ू का कहबू के करा लेकिन से जानता नहीं है चाची जी नीलुआ बुच्ची के देखे बुरा मत मानम नीलुआ बुच्ची के ना बोले आवेला कि कैसे केकरा से बतियावल जाला अभी कहता ना दिन के मारे भइल अभी लइका अच्छा बुद्धि ई ना बाटे बताएं कि शादी हो गइले आए अब लगले लोग लइका होइहन तो वैसा हूं ना करे के चाहिए हम जाना तनी कुछ उखड़ के बोलत हुई ना तो ऐसे भौजे के माया फाट बे शुरू में से देखत ना देखत लुआ जना घूमत रहिए तो घूम देखत नहीं जा सब का नहीं खिज जानत नीलू बुच्ची के लेकिन हमरा माने लागत कान के मैं जैसे बुझाता कि मैं लइके उड़ा रहे वैसे तू कहत अरे देखियो एगो उड़हरी लही के ना जी ना मैंने वैसे कहत रहा ये का मुंहवा लेके पान जाना। खाला ये मुंहवा जूता खाला मान ली के मुंहवा बढ़िया से बोलबू बतिएबू हंसबू तो हाँ हाँ तनी बोलिए ओकर लेके काड़ा रख रहे हउवे लेकिन देखा हो कनिया में बड़ाई आदमी तू मन कहब के अपन लइके का बड़ाई करते जैसा ने बोलिए काड़ा हो वैसा ने मैं करो हिया जान जी हां रौरा खातिर मैगर तो होइबे करी हम हमारे खातिर का हो चाची बड़ी गोड़ लागत नहीं खुश रह बड़ी ढेर दिन के बाद इन्हें कैसे दर्शन दिल गो आ देले बानी का घर घर घूमे के बाटे खियावत है तो अब घरे के दोस्त हमनी के का आए सही गोविंद बबुआ और मेहरानुआ आइल रे नीलू हां तू लोग अपने भैया के रखले ओखा बुझा कहत का लइका कही हो के ए देखा तो नहीं चाची अब हम गरिया दे तो लगन पनपनाए तनी एगो लड़की देखी रे तनी इनका शादी ब्याह करे रड़ हुए रही हम गरिया दे तो लगन हाँ, तो तार बहनी एगो बिया करा दे तू कहिया कह लइका बहनी है ये नहीं खीसा ना अब हमरा के लगल छिपा इनके चाचा के लेके एगो बिया ना हो चाची माने कहिया का लइका त तू ही रह जइतू अब अच्छा हम खूब का तो माना जानते हां यही जी रख हम चिकन चार चाकन गो बाल लागत बच्चा हो। के चिकन चाकन के बात नहीं कि अब तक कहन खियावती है खूब नु सब जाने ना कहन त ना उ तो मनवे ना जानत होई कि के खियावता के का करता का लो कहे खा ना तटे कि ठीक बे चाची लो खा चिकन चाकन खूब मुर्गा देखा। मछली खियावते बिया मुर्गा मछली के बात नहीं के देखो
प्रेम से नूनो रोटी दे दे बना तो उ खाई लो जे मार कलिया नीलू आइल बिया ना? हां कहिया के? वो इसने कहिया के हो ताटे 10-15 अब दिन का कहें हम इनका के अब जाए तो चाची बहन तो तारा को बता देती हम। बता दो जाना बेटा हुआ ए चाची जी कुछ बतिया कह बस खुशू खुशू हंसे लागेलन बेटा अब नहीं आवे के कारण बा कनी के देख मेरा दुगो जहाँ बैठे तो ता मुंह खुलबे करी ऐसा नहीं तू करे ना ये शिकायत बतियाव तो खेलवड़िया हमर कह दिए गोड़ी की जाके से ऐसा अपन घर में सुतल बैठल रहनी ओकर पापा बोले ना नीलुआ के कि कहीं गईनी ना का जरूरत बा अपन पतो के शिकायत कर ले मगर शिकायत के करत जौन करी हम तमन छिपल बाटे जा तनी कनिया जनलू तनी करमी के साग लेबे चलो मैं करमी के साग ला चलल जाई ओ बेरा से चलल जाई तन जाई देखी लई कि हमर खइलस कि ना खइलस ठीक है बाटे ना तो वे कहत रहेंगे चलती तो ठीक है रही तो दूगो तनी निक लागेली जाओ का तनी हम आइल बे तो तनी ओकर बना देती जूरी अपन तो कले चलिए चाची जी आईम नीलू बुच्ची के हम देखें आ ठीक है भाई आके भेंट कर लियो का करे के हाँ, अभी आईम वो छिनार आइल बे त घरे में रहत रही अरे त का करो कहाँ जाओ के करी जरे जाओ बताओ बहिन जा तनी तनी काम से कनी में जनलू हेलो। जा घरवा से घूम आई हां हां खुश रह बुच्ची और सब ठीक बा ना हां यानी वो ठीक है बाटे ठीक अरे अही दादा मुँह आज एकदम न लुसुरे लुसुर करब ई का जानतड़ी कि मने बनल बनावल मिला त ठेल लेतनी काहे खती जब तू पात पात जेबू त हम डांड डांड जेबू त हम पात पात जाई आज चूल्हे के गोर के बैठा बनी चाहे ना बनी हमारे एगो थोड़ी पेट बाटे आ वो माई बेटी लोग के बना आई माजी हम ही धोई हम ही चूलपति हम ही करत करते करते मर आ ना करत आरामे करते करते देह का दर्द कबर जाता टे भर गांव के आजे माई भइल तनी जा आ ये ना कि तनी घरों में काम कर दे पता ना भगवान कहाँ सुत गइल बाना कहो तीजरो बीमारी ना धरा में ना हमारी बुढ़िया के धरा देता हूँ तने में तो सुधरी जैती छोड़ देती कि वही गने गुह पथती चिपरी की बुझाई ई का जानतड़ी हम ओ फलाने का बेटी हई फलाने के बेटी हई जान जाई गाँव में आज कि खइला बिना पेट कनकना गइल बाटे चूहा लोटा तटे हम ओ फलाना का बेटी हई आओ बने चाहे ना बने भाड़ में जाओ जानता काहे हो अभी ले बनैलू ना कुछ कहलू कब आगे में खयन पिया काहे? वो पियास नहीं के काला कर अब कमाई है का कि बेटी के ई अथू के रखी ध्यान दे के रखी अच्छा कहत रही माता जकरा के भूख लागत है ना उ बना के खा ले हमारा भरोसे न रहे तो जब अपने ले बना के आदमी खइए तो चल जा अपना नहीं हटवा काहे हमारी मर्दा का मेहर होका हम बोला बुझाई लो चिल्ला का ले लो चिल्ला आवेला का काले बुआ तू का काले बुहो आदमी तकी दिन भतार जो हतड़ी त नहीं के देही पिया अच्छा अब बना खा लिया ले माइल बेटा बाड़ू तू निक बाड़ू नहीं निक नहीं खे ओ तनी बेरा हो गल चूल्हा भी उपास बा आगे ना जोहर के हमर बाल बच्चा बना सा रोवत न स कि उनन के बनाई टटके खियाई हमर केहू नहीं खे अच्छा हमर जब भूख लगी त जब बनाई कहां के होने के तो तू के कर बाड़ू तू कोई हमरो कपार दुखाता टे हमरो पेट दुखाता टे हमरो को कोई अपने के जाना तो त के जानता ये घर वाली कोई हाई दुखाता पेट दुखाता इनकर रोज हइजा कलरा भइल रहत तो हनिए के माई बेटी के हइया पलटे आजा कलरा मलरा धले कहत नहीं कि ना रे हम ना बोल हम ना कमर बात नहीं सुनत ना जो को धलिए झोटा झोटा हम त इनकर धल ले छोटा जे धले ओकर खरिया त नहीं खे ना जे तक चक्की पिसावा दे मां का फाड़ देबू मां का फाड़ देबू झूठा ओहो में दूरई बता फाड़ ना देता ना दे फाड़ दे का फाड़ दे मैं जे छोटा धले करम फाड़ ना दे मैयावा अरे कोगो काय उठतिया रे का बेटिया देख केवन उठतिया रे काची उठतिया ऐठम नहीं और के मांग फाड़ दी है अभी ले चूल्हा में से हमर मांग फाड़ के केवन कला से सब बतारी केवन कला से ओकर मांगिया फाड़ दे दादा से 4 दिन चबा घल तोरा में का साथ ए बाबा त तू मुताबू कपार पर चढ़ के मुता है अब बेटी पीरा से होई हमर माई ना चली ओ खइले रहे ओजा ना चली एजा पीरा सिरा नहीं के देखल जात बोले भैया मोर करबे का तू ही देखेला भइल बड़ी तू ही देख आग लगा दे बियाह मोर करबे का अबे हाथ छोड़ देई त कहबू कि हइसा ना हइसा क दिहल ऐसे ऐसे क दिहला ना तू जब गांव का गिराम का आदमी बोलाव नहीं त फिर अपनी बाप का बेटी तो तोर भाता हम से तो यहाँ से ना तो लड़की हां तो आना हम से
जाना तोरी बेटी के जाना था बड़ा तहारे के नहीं जानत आदमी हां सुतल बाड़ी वही से मैं देवरन के खुश कइले बाड़ी गरम नहीं गरम नहीं करे नहीं मैं बस माधल भी है बच्ची हमारा बेटी के देखी के बिसमा हमारे बारे में बोलो तो जनी कि ही तू ही काजी है देखो खाटी चलू अब लागत है कि हमार हाथ उठत नहीं खे अब बरिया तन उठाई के पड़ी तो उठा के देखा ना उठावा के देखा एगो कहावत ना कि मोट देख के लगिया मोट देख के भगिया इनके गना कहावत हवे कुल 76 इनके पहले कहे सीखला खेलवाड़ी बड़ी त का कहबी बताओ ना ऐसन बात बा जब तोरा बैठे के बात भातार लेके जैसे जो हमार जांगर बाटे बना के बोल ले अरे आहो खिलाड़ी बड़ी रे पूरी खिलाड़ी बड़ी तोरा से के खिलाड़ी बारे तोरा से तू खुद 7 घंटा पानी पी के आई पहले ना जनली गोली देखे तो ना जनली की चिता बदल के हमर लगे का मस्ती मार देबी तू ही हगा खेले हो खबी तोर माई खियौले होई जनली चल माई बुढ़िया रे सिखले होता तू खियले हो खबी चल तोरा हम हम तो देखियो ना सोरा किन के खियाई रे जे तोरा नोट बाटे ना तोरा का बेच के तू का खियाई जौन का बेल बेल बिना खो तो ना जनबू सत को बतारे का काजी एक नंबर कइलू हूं सत को बतारे का नोट रखबू तो ना कहीं जनबू हम बुढ़िया के मुंहवा पर कि तू खराब कर तड़ू तनका हम बोल ना जी दीदी में एक नंबर बतानी कइलू हुआ माने हम गलत हो जाता नहीं गांव ना हमारे हाथ है थू की हां बताई चुप हमारा वाला ना पहले बड़ू बता हम दुख प्रवर्तन लेता लोग एक बर्तन नहीं के दो आई लोग के गाड़ी गाड़ी हम खाना दे जाई बनावा जाई त ठीक बनी अच्छो बनी हां बतावा हो पहले जब एक महीना 2 महीना होत त बुढ़िया को हतड़ी तारो सास कि 6 महीना हमर बेटी आई हमारे के बरिया त नहीं घर भेजे तनी हम काहे जाई बरिया त हमार भाई बाबू का कही बेटिया के राज राजावे खातिर जीगा बा कि कोनो कुकरम कइले होते के बरिया त भगा दे हमार भाई बाप डाटी कि ना डाटी हमार भाई बाप मारी कि ना मारी ऐसे सब सियले रही ह नंदी के यहां से खदेर द तो तू ही घाटा में जाई उहे रहिया कि हम आई रह खाना बना दो बिलाई ना के बोलता बनी है जी दीदी ना बनी हम बतावा सोच ले बानी गांव नगर हन की हाथे पर थूकी हन की मुंहे पर थूकी गांव नगर हमारे ओरी से होई ठीक ना काहे खातिर हम रो तनी ना रोई ऐसे ना रोई कि हमार दिल पत्थर बाटे